ना असां वटि बिजली आहे, ना असांजी गली आहे। असांजो ॻोठ यको ते 400 घर पाणी कोन्हे। असीं मुसाफ़िरी में कोन्हे का असांखे खणी के तलाउ में उछलायो थो के समुंड में। असीं बादशाहनि खे ॿियनि खे असीं यादि कोन आहियूं। पोइ असीं केॾा वञे माण्हू असां वटि कोन आया। असीं त जानवर पिया आहियूं। असांखां कंहिं न पुछो आहे न थियो, न MP आयो न मिनिस्टर आयो न असां वटि को माण्हू कोन आयो। तालके बुली शाह करीम जी UC जनान सुमरो जो ही मुकमल विसारियल ॻोठ वज़ीराबाद आहे, जंहिंजी दर्द कथा बाक़ी सिंध जहिड़ी आहे। 200 खां वधीक घरनि ते मुश्तमिल साईं हाणे हिकिड़ो त असांखे पाणी जी तकलीफ़ आहे, मिठो पाणी पीअण जो कोन्हे, खारो आहे, उहा लाइन खपे। ऐं ॿियो असांखे इहा आहे गटर कोन्हे असां वटि, निकाल जी तकलीफ़ आहे, गस कोन्हे, छा करियूं पोइ? किथे भला हाणे घणेई कुझु कई नथो केरु ॿुधे, पोइ हाणे छा करियूं भला? हिकु विसारियल ॻोठ ख़ुदि पंहिंजी कहाणी पाण ॿुधाए थो। साईं मसइलो इहो आहे त असांखे हिन शहर में रोड जो गस जेको आहे बरसात पए थी त माशाल्लाह असांखे ॾाढी तकलीफ़ थिए थी। रोड जे नज़दीक वेठा आहियूं, रोड जे पासे खां असांखे गस मिले। ॿी ॻाल्हि त असांजो जेको गस सुठो थी वञे ऐं असांखे पाणी जी मेन शइ तकलीफ़ पाणी जी आहे। मुख्य शहरा ते ज़मीन का 5 फुट हेठि ही ॻोठ बरसातनि में मुकमल ॿुॾियो वञे। ॻोठ में मिठो पाणी न हुअण सबबु ॻोठ जूं औरतूं परे परे ॿियनि ॻोठनि में वञी उतां पाणी भरे पंहिंजे घरनि में आणनि थियूं। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त हिन ॻोठ खे दरपेश मसइला साहिब इक़्तिदार फौरी तौर हल करे हिननि माण्हुनि खे रिलीफ ॾियनि। सभ खां पहिरीं साईं तव्हां ॿुधायां, पाण ख़ुदि वज़ीराबाद विज़िट कयो हो ऐं उन्हनि खे इहा उते माण्हुनि खे तसली ॾियारींदी इंशाल्लाह। मूंखां जेका बि पहुची सघियो इंशाल्लाह वज़ीराबाद जे माण्हुनि लाइ जेका पहुची सघियो कंदुसि। ऐं उन्हनि में हैंडपंप वग़ैरह बि विराया। बाक़ी पटड़ी जे हवाले सां जेका उन्हनि खे बरसातनि जे मामलात में तकलीफ़ थींदी आहे उन लाइ उन्हनि सां वाइदो कयो इंशाल्लाह कोशिशि कंदुसि त महीने जे अंदरि में इंशाल्लाह इहा कमु कराई वेंदुसि इंशाल्लाह। मुंहिंजी नॉलेज में आहे त मूंखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेका ख़ुशूसी जेको हिन मसइलो जेको बुनियादी मसइलो जेको गस जे अचण वञण जो तकलीफ़ जेको मसइलो उन्हनि खे दरपेश हो उन्हनि जो मूंखे चाहूं। बाक़ी जेका लाइट या जेको गैस ज़ाहिर आहे उहो बुनियादी शयूं आहे ऐं उन्हनि लाइ मूंखे पाण कॾहिं कोन चाहूं, पर इंशाल्लाह जेका मुंहिंजी नॉलेज में जेका शइ आहे इंशाल्लाह जेका बि मूंखां पहुची सघियो आहे उन्हनि लाइ कंदुसि।